हरिओम नमः शिवाय। ही कथा पाण गुरु कृपा से हासिल करे रहा आहियूं। मेहरबानी करे गौर ॾेई ॿुधिजो। अनंत नालो शेषनाग जो आहे, जंहिंखे हज़ार मथा चया विया आहिनि ऐं हू हर हिक वात मां हर वक़्तु भॻवान जो नालो जपे थो। जंहिं करे हिन में एॾी त शक्ति आहे जो सारी पृथ्वी खे पंहिंजे हिक सर मथां खणी बीठो आहे। हुनखे गुल बराबरि हल्को थो महसूस थिए। शेषनाग जी महिमा अपार चई वई आहे। लक्ष्मण भी शेषनाग जो अवतार हो। भगवान खेर सागर में शेषनाग जी सेजा ते विश्राम कंदो आहे। जॾहिं प्रलय जो वक़्तु ईंदो आहे तॾहिं सारी सृष्टि भगवान जे अंदरि समाजी वेंदी आहे, लीन थी वेंदी आहे। वरुण देवता हिक प्रकार जो जल जो मालिक या राजा लिखियो वियो आहे ऐं संदसि राजधानी समुंडन जे तर में चई वई आहे। जॾहिं हिकु ॾींहुं नंद बाबा जमुना में सनानु करण लाइ घड़ियो त वरुण देवता हिनखे पंहिंजे राजधानी में खणी वियो त भले भॻवान कृष्ण खेसि हिनखे ॻोल्हण लाइ अचे त मां संदसि दर्शन करियां। थियो बि ईअं ऐं वरुण देवता भॻवान जी ॾाढी आज्ञान कई, वेलकम कयो ऐं पूरी विधीअ सां संदसि पूजा बि कयईं ऐं दर्शन पाए करतार थियो ऐं बेहद ख़ुशि थियो। कृष्ण भॻवान संदसि मुराद ॼाणी राज़ी कयो ऐं पिता खे वठी ॿाहिरि आयो। पितरनि जो देवता आर्यमन आहे। श्राद्धनि में हिन जी पूजा थींदी आहे। भॻवान चवे थो त शेषनाग वरुण देवता ऐं आर्यमान मां ई आहियां। जेके पितरनि खे अर्पण कजे थो उहो भॻवान खे अर्पण थियल ॼाणणु घुरिजे ऐं इहो ई हू अंगीकार करे थो। इन्हनि सभिनीनि जी पूजा बि ॼण भॻवान जी पूजा आहे। इहो बि हिकु ॾाको आहे परमात्मा तरफ़ वञण जो। इंसाफ़ कंदड़नि में भॻवान चवे थो त मां यमराज या धर्मराज आहियां। धर्मराज सभिनी माण्हुनि खे संदसि कयल कर्मनि अनुसार दंड या सुख ॾिए थो। उहो पूरो आदल थो करे, अदालत आहे हिन जी पंहिंजी। ऐं जिन बुरा कर्म कया आहिनि तिन खे इहो कैदी, जंहिं कैदीअ बुरा कर्म कया आहिनि, जेके हिन कैद में आहिनि, दुनिया में माया जे कैद में आहिनि ऐं उन बुरा कम कया आहिनि त उनखे क़ाइदे अनुसार सज़ाऊं ॾिए थो ऐं वरी नीच जुणियुनि में जनम थो ॾिए। जिन शुभ कर्म कया आहिनि तिन खे हू स्वर्ग जा सुख ॾिए थो ऐं पोइ सुठियुनि जुणियुनि में पैदा थो करे। भॻवान जो इंसाफ़ कीअं थो मिले उन जो हिकु उम्दो मिसाल शास्त्रनि में आयो आहे। कुंभ जो मेलो हो। हिकु वाणियो हरिद्वार वियो ऐं ख़्यालु कयईं त खीर वठी विकिणां ऐं उन तरह पंहिंजो गुज़र करियां ऐं कुझु कमायां बि। इहो धंधो हिन चालू कयो। लखें आदमी जी भीड़ हुई सो हू खीर में गंगा जल मिलाए खीर जे अघ में विकिणंदो हो। मेलो ख़तमु थी वियो त खेसि 200 रुपया हड़ में थिया जो हू हिकु डिघी गोथरी में विझी पंहिंजी कमर सां ॿधणु लॻो त हिकु बंदर या खेसि वञी हिकु वण ते या फुरे वञी हिकु वण ते वेठो जो गंगा जे किनारे ते हुई। यकदमि गोथरी खे चकनि ऐं नुहनि सां फाड़े बंदर छा कयो, जेके रुपया हुआ उन वक़्तु सभु चांदी जा हुआ ऐं गंगा में पियो उछलाए ऐं हिकु उन वाणे तरफ़ पियो फिटो करे। ईअं पियो करे त हिकिड़ो गंगा में पियो उछले, हिकिड़ो उन वाणे खे पियो ॾे, हिकिड़ो गंगा में उछले, ॿियो हिकिड़ो वाणे खे पियो ॾे। आख़िर वाणे खे 100 रुपया पले पिया। उहा हिन कमाया 200 रुपया हुआ। 100 रुपया छा कयो, बंदर गंगा में उछलाए रहिया ऐं 100 रुपया उन वाणे खे
ॾिनई ऐं बाक़ी 100 रुपया गंगा में पिया। उन वक़्तु सभु रुपया चांदी जा हूंदा हुआ, मतिलबु त भॻवानु उन बंदर जे रूप में ॼण अदालत कई, आदिल थियो ऐं वाणे खे पंहिंजो हक़ ॾिनई ऐं बाक़ी हिस्सो जेके हिन गंगा जल खीर में मिलाए कमाया हुआ उहे गंगा में विधाई। मतिलबु त आदिल करण वारो परमात्मा पाण आहे। कंहिंमें बि एतिरी शक्ति कोन्हे या कंहिंखे बि एतिरो अधिकार कोन्हे त कंहिंजो फ़ैसिलो करे। फ़ैसिलो सिर्फ़ु भॻवानु कंदो आहे, उहो बि बिल्कुलु इंसाफ़ सां चओ। जय सिया राम। अगरि हीअ सुहिणी कथा तव्हांखे वणी त हिन कथा खे पंहिंजनि सां गॾु शेयर कजो।